जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर नया व्लॉग में। मैं विद्या आप मन के जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ संगवारी हो। त कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ आप और आप मन के परिवार स्वस्थ हो, मस्त हो और बने बने हो संगवारी हो। महू बने बने हो और बढ़िया हो। तो आज लेके आए हूँ आप मन के लिए बहुत अच्छा जानकारी। आज के वीडियो आप मन के लिए बहुत खास है संगवारी हो। मैं स्पेशल आप मन बर ये वीडियो बनात हूँ, तो बने रहो मोर वीडियो में। अगर पसंद आही तो लाइक करू, कमेंट करू, शेयर करू और सब्सक्राइब करे बर झन भुलाओ संगवारी हो। तो आज आप मन ला लेके चलत हूँ मोर घर से बहुत दूर, मतलब छत्तीसगढ़ के बालोद जिला में मोर घर से बहुत दूर है संगवारी हो। आवो आप मन ला बतात हूँ एकर बारे में। तो संगवारी हो, एहा हमर छत्तीसगढ़ के मतलब दूसरा मिनी गोवा बनत हवे, नाम है तांदुला डैम। तो आप मन ला तो पता ही होही, आप मन सुने होहू और पढ़े घलो होहू, है नहीं? और बालोद जिला के मन तो जानतेच होहू और बालोद ओकर आसपास जिला के मन भी जानत होहू कि तांदुला डैम बहुत अच्छा जगह हवे, नज़ारा बहुत अच्छा है। और अभी नया रिसोर्ट बनत हे वहाँ, ओकर बारे में स्पेशली आप मन ला मैं बताना चाहत हूँ। तो संगवारी हो, अगर आप मन ह वही आसपास के हो, आसपास के भी नहीं हो, छत्तीसगढ़ के हो, तो एक बार जरूर जाहू देखे बर, काबर कि ये तो सिर्फ हमर मन के लिए ही बनत हे ना कि हमन जाके वहाँ देख सकन, मतलब आनंद ले सकन। सरकार ह हमरे लिए चीज़ ला बनात हे, एकर लिए बहुत खुश हूँ। तो आप मन ला ये चीज़ ला देखना चाहिए, जाना चाहिए देखे बर, अपन फैमिली के साथ जा सकत हो। और वहाँ पिकनिक स्पॉट भी हरे संगवारी हो, और पिकनिक मना सकत हो, घूम सकत हो। और तांदुला डैम के खासियत है संगवारी हो कि यह मतलब बहुत बड़े क्षेत्र में फैले हुए हवे, और यहाँ से जो मेन पानी के स्रोत है वो जाथे दुर्ग भिलाई के, दुर्ग भिलाई में जो पेयजल हवे वो यहीं से ही सप्लाई होथे। और जो भिलाई स्टील प्लांट है वहाँ भी यहाँ से पानी पूर्ति होथे संगवारी हो। जरूर जाहू संगवारी हो देखे बर। और वहाँ के एक खास बात ये है संगवारी हो कि वहाँ बनत हे एक रिसोर्ट संगवारी हो, मतलब बनत हे नहीं, कंप्लीट हो चुके हे, थोड़ा से मतलब कुछ कुछ बचे हे, तो मतलब एक ठहरे के भी मतलब साधन हो चुके हे। तो आप मन से निवेदन है कि आप मन जाहू, जरूर देखो। अगर आप मतलब पिकनिक मनाना है तो पिकनिक स्पॉट के लिए बहुत अच्छा जगह है संगवारी हो। यहाँ तक कि आप मन बोटिंग के भी मजा ले सकते हो। यहाँ कुल मतलब 30 या 30 ऐसे कुछ मतलब कॉटेज बनत हवे, मतलब बन चुके हवे। आप मन ला देखे बर जरूर मिलही मोर वीडियो में। सरकार ह एला संवारे के कोशिश करत हे, जैसे गंगरेल में बने हे, गंगरेल ला पहली मिनी गोवा के नाम से जाने जाथे संगवारी हो। वहाँ इतना अच्छा से बने हे, आप मन देखे होहू, गे होहू ते मन ह। वैसे ही यहाँ ला भी बनाए के कोशिश करत हवे, तो बने रहो मोर वीडियो में, देखत रहो और ये नज़ारा के मजा लो। सकत हो संगवारी हो, नज़ारा कितना सुंदर हवे। के मौसम हे त और बहुत सुंदर लगत हे संगवारी हो, और जब ये बन जाही ना फिर बहुत ज़्यादा अच्छा लगही। मौसम हे संगवारी हो, सब तरफ हरा भरा और पानी और इतना दृश्य ह आकर्षित लगत हे, आप मन देख सकत हो। तो संगवारी हो, कॉटेज और डैम के जो दूरी हे वो बहुत पास हे और रूम ला भी बनाए गे हे लेक व्यू स्ट्रक्चर में, तो ये बहुत ही सुंदर हे संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, इतना ऊपर बनाए गे हे, एकर वजह से ऊपर बनाए गे हे ताकि गेस्ट ला कोई प्रॉब्लम मत हो जब पानी के स्तर पास में आही, तो जब बारिश ज़्यादा बढ़ही एकर वजह से। तो बोटिंग ह अगस्त महीना से ही चालू हो जाही। पिछले बार भी संगवारी हो डैम में वो बोटिंग ला चालू करे गे रहिस हे, लेकिन वो सफलता नहीं पाए रहिस ओमा। लेकिन ये बार इंतजाम बहुत अच्छा तरीका से करे गे हावे, तो आप मन भी जाओ और ओकर आनंद लेवव संगवारी हो। कॉटेज बन के तैयार हो गए हे, लेकिन जो रिसोर्ट हे वो पूरा बने नहीं हे, तो एकर से थोड़ा लेट लगही एला चालू होए में। जरूर जाहू संगवारी हो और अपन खुशी ला प्रकृति के साथ बांटे के प्रयास करहू, के आनंद लहू संगवारी हो। और छत्तीसगढ़ ह स्वर्ग हे संगवारी हो, प्राकृतिक संपदा से भरे हुए हे। सबो मिलके एला संवारे के कोशिश करन संगवारी हो। संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला वीडियो जरूर बताहू और एक बार जाके जरूर देखो संगवारी हो। तो आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत, राधे राधे।